जहां बात छत्तीसगढ़ के संत गुरु महापुरुषों की आएगी, जो महापुरुषों की विचारधारा को मानता है, एक होगा और एक साथ लड़ाई लड़ेगा। ये व्यक्तिगत लड़ाई नहीं है। अमित बघेल की जय झूले, कभी न भूले। गुरु घासीदास पोस्टर लगवाए तो हम क्या किए? ऐसे महान संत के खिलाफ में ऐसे ढंग के अभद्र टिप्पणी छत्तीसगढ़ माटी में नहीं बर्दाश्त किए जाए। ये माटी के संस्कार में नहीं है। किस अमित बघेल, बघेल। अमित बघेल। अमित बघेल। गुरु खुशवंत साहिब जी। उनकी तरफ से अभी तक कोई बयान नहीं आया इस वीडियो पे, उस पर क्या कहना चाहेंगे आप? हम उनको एक भाजपा के मंत्री के रूप में देखते हैं, ना कि समाज के मंत्री के रूप में। अपशब्द जेला सुने भी नहीं जा सके, ये प्रकार के अमर्यादित व्यवहार, गाली गलौज, येला कतई बर्दाश्त नहीं करा। ये छत्तीसगढ़ के संस्कार नो है। और भाजपा के लोग महापुरुषों की मूर्ति टूटने पर या छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति टूटने पर कोई प्रतिक्रिया नहीं देते, क्योंकि वो मोर ऊपर एफआईआर होए तेला छोड़ दे गा, मैं तो माननीय न्यायालय तीर जा करके अपन पक्ष ल रखूं। मैं कोनो गुरु पुरखा के अपमान करे के संस्कार छत्तीसगढ़िया मन के भीतर में नहीं है। विधायक तो क्या, पार्षद की कुर्सी में नहीं बैठ पाएगी, ये छत्तीसगढ़ के युवाओं ने ठान लिया है। अगर वो समाज की लड़ाई लड़ते हैं तो हम उनका साथ देंगे, अन्यथा वो दोबारा किसी भी सत्ता की कुर्सी में नहीं बैठ पाएंगे। गुरु पुरखा गुरु घासीदास बाबा के मामला है, जैसे छत्तीसगढ़ महतारी के गला काट करके पेशाब करे के जगह मोला फेंक दिए गिस, पान थूके के जगह में फेंक दिए गिस, एकर ले बड़े अपमान छत्तीसगढ़िया मन बर कुछ नहीं हो सके। गुरु पुरखा गुरु घासीदास बाबा के अपमान के एला समाज बर्दाश्त नहीं करे। देखथन अब छत्तीसगढ़ पुलिस एकर बर अउ एकर पीछू के जो षड्यंत्रकर्ता है, वो समाज के, जो समाज के मुखिया हैं, एकर मन के खिलाफ एफआईआर करथे कि नहीं करे। ककरो आस्था के केंद्र के मजाक बनाना, ओला गाली बकना बिल्कुल कतई नहीं सहा जाए। गुरु घासीदास, परम पूज्य घासीदास बाबा हवय, जेला न केवल छत्तीसगढ़ बल्कि पूरा दुनिया मानथे। हम एकरे सेती आप ला परदेसिया कहिथन, काबर कि आपके जेन भाषा हवय, जेन वाणी हवय, जेन संस्कार आपके दिखत हे, ये छत्तीसगढ़िया संस्कार नो है। घोर निंदनीय काम होए, पाप होए हे। तारीख 23 अक्टूबर, छत्तीसगढ़ राजधानी रायपुर म हमेशा की तरह एक आम दिन रहिस हे, लेकिन ओखर बात नई रहिस। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति वीआईपी चौक म स्थित रहिस हे। वीआईपी चौक ना छत्तीसगढ़ राजधानी के बहुत ही मेन चर्चित पॉश इलाका है। छत्तीसगढ़ में भी अगर लिस्ट निकालिया ना, सबले मेन इलाका म आही ओहा। ओखर बावजूद छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति ला छत विछत करे जाथे। छत विछत के करे के मतलब का है? ओखर मुड़ी ला अलग, ओखर धड़ ला अलग करे जाथे। खबर लिखथे छत्तीसगढ़ क्रांति सेना के लोगन मन ला, हमर रात के रिपोर्टिंग भी करे हन, अगर अपन वीडियो नहीं देखे अभी तक, जाके देख सकत हव। ओमेर मौका मौजूद रहिस टिकेश, टिकेश जो ओमन के सेनानी हवे, ओमेर रहिस हे, ओमन कन जाके बात करेन, अगले दिन पहुंचेन, अगले जाके देखे हन, त जो क्रांति सेना के लोगन मन रहिन हे, आंदोलन करत रहिन हे, उहाँ मामला खत्म नहीं होए रहिस हे, मामला उहाँ ले धूर पकड़थे, काबर कि ओखर बाद अमित बघेल के द्वारा टिप्पणी करे जाथे, ओखर बाद समाज के, दूसर समाज के लोगन मन रहिन हे, अग्रवाल समाज के लोगन, सिंधी समाज के लोगन मन अमित बघेल के ऊपर म एफआईआर कर देथे। ये बात थमे नहीं रही संगी हो, एकर बाद दूसरा मामला आ जाथे, जहाँ मेर एक झन आदमी है जो रायगढ़ निवासी हवे, वो अमित बघेल के नाव टीप के गाली बकथे। ओकर बाद वो इहाँ नहीं रुकथे, वीडियो आगू बढ़थे और वो आदमी हा छत्तीसगढ़ के समाज सुधारक, करोड़ों लोगन मन के आस्था के केंद्र बालक गुरु घासीदास जी ला गारी बक देथे। ए मामला धूर पकड़ लेथे। प्रत्येक राजनीतिक दल, छत्तीसगढ़ क्रांति सेना, सतनामी समाज के लोगन मन अउ अन्य प्रकार के सामाजिक लोगन मन एमा सामने आ जाथे अउ कथे कि गलत बात है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर। आज ये पूरा मामला में हमन बात करबो। आज हमन आप मन सबले पहली बात करात हन, तो छत्तीसगढ़ के बहुत ही नामी वरिष्ठ, मतलब फायर नेता कह सकत हव अपन, सतनामी समाज के स्पोक्स पर्सन ओम प्रकाश बंजारे, ओमन का कहथे विषय में, ओला सुन लेवव। छत्तीसगढ़िया प्रत्येक रहवासी, 3.5 करोड़ की जनता मन के भगवान, प्रत्येक व्यक्ति के भगवान, एक अकेला आदमी समाज के भगवान ही गुरु घासीदास बाबा, समाज सुधारक, ओमन के ऊपर टिप्पणी करे गे हे, सीधा कहन त गाली दे गे हे। वीडियो ला अपन देखे हव जी। ओकर ऊपर अपन का कहना चाहत हव? देखिए, मैं रायगढ़ का ये वीडियो बताया जा रहा है, मैं रायगढ़ के पुलिस प्रशासन और एसपी महोदय को चेतावनी देना चाहता हूँ कि जो भी व्यक्ति है और जिस भी समाज के हो, पहले तो इनके ऊपर एट्रोसिटी का मामला दर्ज किया जाए, रासुका लगाया जाए, अन्यथा जिस तरीके से ये छत्तीसगढ़ के सबसे बड़े संत, जिसको सिर्फ देश ही नहीं, पूरे विश्व में लोग आराध्य के रूप में मानते हैं, जिन्होंने एवरी मैन इक्वल मानव मानव एक समान का जो नारा दिया है, आइडियोलॉजी दिया है, विचारधारा दिया है, उनको जो गाली देने का काम किया है, उसको तत्काल कार्रवाई करके अंदर करे। अन्यथा मैं मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी से और विजय शर्मा जी से ये कहना चाहता हूँ, ये चेतावनी देना चाहता हूँ, आपका प्रशासन कम पड़ जाएगा। रायगढ़ में ये नीले गमछे वाले भीम आर्मी के लोग और सतनामी समाज के लोग और समस्त छत्तीसगढ़ के लोग जो गुरु घासीदास जी पे आस्था रखते हैं, वो लोग रायगढ़ पहुँचेंगे जल्द से जल्द और रायगढ़ में पाँव रखने की जगह नहीं होगी। इतना बड़ा आंदोलन होगा कि वो व्यक्ति और उससे जुड़ा प्रत्येक विचारधारा का व्यक्ति रायगढ़ में कहीं नज़र नहीं आएगा। अगर आप चाहते हैं कि कानून व्यवस्था बनी रहे, तो आप जल्द से जल्द उस व्यक्ति के ऊपर तत्काल मुकदमा दर्ज करके जेल में डालने का काम करें, अन्यथा आपकी प्रशासन ये संभाल नहीं पाएगी कि हमारे समाज के लोग न्याय पाने के लिए किस हद तक अपनी लड़ाई लड़ सकते हैं। ये अंजाम रायगढ़ में आप लोगों को देखने को मिलेगा। उस वीडियो में दिख रहा है कि वो व्यक्ति जो है, वो पहले अमित बघेल, जो छत्तीसगढ़ क्रांति सेना के प्रमुख हैं, उनको गाली दे रहा था, जोहार पार्टी के जो प्रमुख है, प्रमुख चेहरे हैं, उनको गाली दे रहा था। उसके बाद उसने उसी संलग्न में आगे बढ़ते हुए भगवान को गाली दी। देखिए, कोई व्यक्ति किसी पार्टी से जुड़ा है, ये उनका एक विचारधारा है। वो किसी भी पार्टी से जुड़े रहे, वो व्यक्तिगत किसी समाज के लिए लड़ रहे हैं, अपनी एक योग्यता के अनुसार एक विचारधारा रखते हैं, अलग बात है। लेकिन ये छत्तीसगढ़ के संत की बात है। जहाँ बात छत्तीसगढ़ के संत, गुरु, महापुरुषों की आएगी, वहाँ छत्तीसगढ़ का प्रत्येक वो व्यक्ति जो संविधान को मानता है, जो महापुरुषों की विचारधारा को मानता है, एक होगा और एक साथ लड़ाई लड़ेगा। ये व्यक्तिगत लड़ाई नहीं है, ये सामाजिक लड़ाई है। और समाज की जब लड़ाई होती है तो व्यक्ति का नाम नहीं पूछा जाता, उसकी विचारधारा पूछी जाती है, विचारधारा के अनुरूप लड़ाई लड़ी जाएगी। आपके पार्टी के सबसे बड़े नेता, कहा जाता है कि सतनामी समाज और बहुत ही बड़े संख्या में लोगों को रिप्रेजेंट करते हैं, गुरु खुशवंत साहिब। जी। उनकी तरफ से अभी तक कोई बयान नहीं आया इस वीडियो पे, उस पर क्या कहना चाहेंगे आप? देखिए, वो भारतीय जनता पार्टी के मंत्री हैं, भारतीय जनता पार्टी के नेता हैं, वो समाज के नेता नहीं हैं। समाज के नेता आज वो है जो समाज के लिए संघर्ष कर रहे हैं, सामाजिक लड़ाई लड़ रहे हैं। और पूरे देश में आप देख सकते हैं कि भीम आर्मी ही समाज की लड़ाई लड़ रही है। हम उनको एक भाजपा के मंत्री के रूप में देखते हैं, ना कि समाज के मंत्री के रूप में। और ये लड़ाई विचारधारा की है। और भाजपा के लोग महापुरुषों की मूर्ति टूटने पर या छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति टूटने पर कोई प्रतिक्रिया नहीं देते, क्योंकि वो आइडियोलॉजी को, विचारधारा को रिप्रेजेंट नहीं करते, वो धार्मिक उन्माद को रिप्रेजेंट करते हैं। मैं उनसे भी ये निवेदन करना चाहता हूँ कि अगर आप सत्ता में फिर से बने रहना चाहते हैं, आप चाहते हैं कि लोगों का आप पर भरोसा बने रहे, छत्तीसगढ़ के युवा अगर आपको समर्थन करे, तो जल्द से जल्द मुकदमा कराने में और जेल भेजने तक उस व्यक्ति को, जो व्यक्ति गाली दे रहा है हमारे समाज के महापुरुष को, उस पर कार्रवाई कराए, अन्यथा दोबारा वो विधायक तो क्या, पार्षद की कुर्सी में नहीं बैठ पाएगी। ये छत्तीसगढ़ के युवाओं ने ठान लिया है। अगर वो समाज की लड़ाई लड़ते हैं तो हम उनका साथ देंगे, अन्यथा वो दोबारा किसी भी सत्ता की कुर्सी में नहीं बैठ पाएंगे। अच्छा, छत्तीसगढ़ क्रांति सेना के जो लोग थे, वो छत्तीसगढ़ महतारी मूर्ति टूटने पर विरोध कर रहे थे, उनको पकड़ कर, घसीट कर, आपने देखा होगा वीडियो में, लेके गया। उसके बाद अभी तक सीसीटीवी फुटेज नहीं दिया गया है। वो हमारे ही समाज के एक व्यक्ति, हमारे ही छत्तीसगढ़िया भाई को पकड़ कर डाल दिया गया है। देखिए, भारतीय जनता पार्टी वोट चोरों की पार्टी है, जुमलेबाजों की पार्टी है, वो सिर्फ जुमला दे सकते हैं। आज तक बलौदा बाजार कांड के बाद मुख्य आरोपियों की गिरफ्तारी नहीं हुई है। सतनामी समाज के निर्दोष, जिनमें मैं भी शामिल था, हम 9 महीना जेल काटे। आज तक वाजपेयी सर के, जो एक्स हमारे जज थे, उनकी अध्यक्षता में जो रिपोर्ट तैयार करी गई, वो सामने नहीं आई है। किसने जैतखाम तोड़ा था, वो सामने नहीं आया है। आज छत्तीसगढ़ महतारी का मूर्ति टूटा है, उसके आरोपी नहीं पकड़े जा रहे हैं, फुटेज छुपाया जा रहा है। गोपाल बर्मन जी को जब पीटा गया था, उसके जो आरोपी थे, उन पर कोई कार्रवाई नहीं हुई है। भारतीय जनता पार्टी के जो लोग हैं, जो उनकी विचारधारा है और जो उनकी सरकार है, गुंडागर्दी की सरकार है। कवर्धा में लोगों ने जब विरोध किया गृह मंत्री का, तो उनके युवा मोर्चा के, जो भाजपा के जिला अध्यक्ष थे युवा मोर्चा के, माँ बहन की गाली देते हुए लात घूंसों से उन्होंने मारने का काम किया। छत्तीसगढ़ को आज उत्तर प्रदेश जैसा आपराधिक राज्य बनाने में भारतीय जनता पार्टी का पूर्ण रूप से हाथ है। इन्होंने छत्तीसगढ़ को बर्बाद कर रखा है और पूरी तरीका से कानून व्यवस्था लचर हो चुकी है। जब तक ये लोग अपने आप में सुधार नहीं करते, संविधान को अच्छे से पालन नहीं करते, ये अपने आप में कभी भी छत्तीसगढ़ को बदल नहीं पाएंगे और आगे चलकर छत्तीसगढ़ की जनता अपना वोट इन पार्टियों के लोगों को ना देकर एक परिवर्तन को स्वीकार करेगी। संगी हो, अभी आप मन सुने हवव ओम प्रकाश बंजारे ला, सतनामी समाज के स्पोक्स पर्सन। वो का कहत हावे, वो चेतावनी देत हावे रायगढ़ के जो प्रशासनिक लोगन हे ओमन ला। ये बात, ओकर जो बात हे और गोठ एक बात सामने आथे कि बहुत ज्यादा आक्रोश हावे सतनामी समाज के मन और बाकी समाज में जेमन गुरु घासीदास ला भगवान कस मानथे, ओमन के मन में बहुत ज्यादा रोष हावे। अब हमन आप मन के बात करत हन अमित बघेल कना, जेकर कारण, जेकर ऊपर इतना पूरा कारण मामला गरमाए हुए, सियासी गरमाए हवे। अभी आप मन एक वीडियो देखे होइहा, वो वीडियो में एक आदमी है, रायगढ़ के बताया जात है, वो आदमी ह आप मन ला व्यक्तिगत तौर पर नाम टिप के गारी बकत हे। ओकर बाद वीडियो आगू बढ़थे अउ वो ह छत्तीसगढ़िया समाज सुधारक वरिष्ठ आदमी, हमर भगवान कह सकथन छत्तीसगढ़िया लोगन मन बर, गुरु घासीदास बाबा, ओकर ऊपर टीका टिप्पणी करथे अउ गारी बकथे। ओकर ऊपर म आप मन का कहना चाहत हव? अब सरकार ह अइसने कृत्य करने वाला मन ला तो मानसिक विक्षिप्त कहिथे। अमित बघेल कोन हे जी? अमित बघेल तो माटी हे, माटी में मिल जही, लेकिन एकात्म मानववाद के प्रणेता, मनखे मनखे एक बरोबर कहने वाला हमर गुरु पुरखा घासीदास बाबा जी के अपमान में एक भी शब्द बर्दाश्त नहीं है, एक भी शब्द बर्दाश्त नहीं है। हमर गुरु के ऊपर जेन ढंग से, अब ये काकर शह में होवत हे, यहू बात ला बहुत पुख्ता तौर पे जाने के आवश्यकता है। ये जांच के विषय और सरकार ला एमा संज्ञान लेकर के ओकर पीछू के षड्यंत्रकर्ता कोन हे, काकर संरक्षण में अतका हिम्मत करत हे, ये बात ला भी सरकार ला सचेत होकर के गंभीरतापूर्वक जांच करना चाहिए। वो तो एक ठन मोहरा हे, आगू में जेन खड़े हे तेन ह। ओकर पीछू में अउ काकर काकर चेहरा हे, ये बात ला चिन्हांकित करते हुए एकर मन के ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही किए जाना चाहिए। अउ यदि हमर, चूंकि वो छत्तीसगढ़िया गुरु हे, सरकार एमा कोताही बरतही, तो छत्तीसगढ़िया समाज ल बर्दाश्त नहीं करय, फिर लोकतांत्रिक ढंग से बड़े आंदोलन के आगाज करही। अउ ये जोन 31 तारीख के महाबंद के आह्वान जोहार छत्तीसगढ़ पार्टी करे हे, ये विषय ला भी लेकर के पूरा व्यापारी बहिनी भाई मन से भी मैं आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, पैलगी करत हूँ कि रायपुर ला बंद कराओ। हमर अब बात पहिली छत्तीसगढ़ महतारी के अपमान के रिहिस हे, अब हमर गुरु पुरखा गुरु घासीदास बाबा के मामला हे। ऐसे महान संत के खिलाफ में ऐसे ढंग के अभद्र टिप्पणी छत्तीसगढ़ माटी में नहीं बर्दाश्त किए जाए। ये माटी के संस्कार में नहीं है। एक तो छत्तीसगढ़िया कोनो ल छेड़े नहीं, अउ छत्तीसगढ़िया ल कोनो ल छेड़थे त ओला छोड़े नहीं। तो ये बात ला समझ लेना चाहिए। लोकतांत्रिक ढंग से, संवैधानिक रूप से एकर पुरजोर विरोध पूरा संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज करही। आप मन एक टिप्पणी करे रहे हो सिंधी समाज के भगवान के ऊपर, ग्वाल समाज के ऊपर म, त आप मन के ऊपर म एफआईआर होइस, बात चलिस, न्यूज़ बनिस, त आप मन ला लगथे जे इंसान ह नाम टिप के गाली दे हे, ओकर ऊपर एफआईआर होही, कार्रवाई होही? मोर ऊपर एफआईआर होए तेला छोड़ दे गा, मैं तो माननीय न्यायालय तीर जा करके अपन पक्ष ल रखूं। मैं कोनो गुरु पुरखा के अपमान करे के संस्कार छत्तीसगढ़िया मन के भीतर में नहीं है। कैमरा लगा करके जरा पूछव न गा, ये जेन मन बड़े बड़े मूर्ति मढ़ा के रखे हे, तेन मन कोन ए? कोन छत्तीसगढ़िया मन जानथे? एकर मन के भी इतिहास ला, यदि छत्तीसगढ़ के धरती में एकर मन के मूर्ति स्थापित होए हे, तो प्रत्येक छत्तीसगढ़िया समाज के मन ला जानकारी होना चाहिए कि ये जेन मूर्ति रखे हे, तेन कोन ए, एकर का योगदान हे, कौन सा क्षेत्र में। ये बात के भी जानकारी होना चाहिए। जानकारी के अभाव में कोनो भी उमर जा कर के कुछ भी पान खा के थूकत हे, जैसे छत्तीसगढ़ महतारी के गला काट करके पेशाब करे के जगह म ओला फेंक दिए गिस, पान थूके के जगह म फेंक दिए गिस। एकर ले बड़े अपमान छत्तीसगढ़िया मन बर कुछ नहीं हो सकय। आक्रोश रहिस हे, अउ हमर कोई मंशा नहीं कोई पुरखा मन के अपमान करे के, ककरो गुरु के अपमान करे के। अउ पूछे गए हे, प्रश्न पूछे गए हे, एकर अलावा अउ कुछ नहीं। अउ रहिस बात हमर गुरु पुरखा गुरु घासीदास बाबा के अपमान के, एला समाज बर्दाश्त नहीं करे। संवैधानिक रूप से एकर माकूल जवाब दिए जाही। अउ लोकतांत्रिक ढंग से जेन हमर कानूनी अधिकार हे, देखथन अब छत्तीसगढ़ पुलिस एकर बर अउ एकर पीछू के जो षड्यंत्रकर्ता हे, वो समाज के, जो समाज के मुखिया हे, तेकर मन के खिलाफ एफआईआर करथे कि नहीं करय, तब समझ में आही कि वास्तव में हमर गुरुजी जेन कहे, मनखे मनखे एक बरोबर, वो छत्तीसगढ़ सरकार हे, एला चरितार्थ करथे कि नहीं करय, ये कानून ह चरितार्थ करथे कि नहीं करय, ये बात ला छत्तीसगढ़िया मन देखबो, समझबो, जाने ले मिलही कि वास्तव में भारत देश के संविधान छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन बर लागू होथे कि नहीं हो। अभी आप मन सुने हो अमित बघेल ला, ओकर का कहना हवे। ओकर सीधा कहना हवे कि मैं कोनो नहीं हों, मैं कुछु नहीं हों, लेकिन ककरो गुरु के, ककरो आस्था के केंद्र के मजाक बनाना, ओला गाली बकना बिल्कुल कतई नहीं सहा जाए। और ए बात के कोनो समर्थन नहीं करत हवे। शायद वो आदमी ला अभी तक गारी पकड़ पड़ना शुरू भी हो गए होही। अब आप मन ला बात कराथन जो प्रवक्ता हवे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, ओखर कना। छत्तीसगढ़ क्रांति सेना जोहार पार्टी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रमुख जो चेहरा अमित बघेल, ओखर ऊपर नाम टीप के गारी दे गे। ओखर बाद जो संत बाबा गुरु घासीदास, ओहू ला गारी दे गिस हे। जो व्यक्ति हवे, बताया जाथे रायगढ़ निवासी है, ओखर ऊपर आप मन का कहना चाहत हो? ये घोर आपत्तिजनक ये सारा मसला हवय, एला बर्दाश्त करे के लायक नहीं हवय। अमित बघेल यदि कोनो घटना करे हे, कोई चीज हवय, ओला आप भला बुरा कह सकत हो। वो जियत जात आदमी है, विरोध ओखर जायज हवय, लेकिन जेन संत महात्मा हमर गुरु घासीदास परम पूज्य घासीदास बाबा हवय, जेला न केवल छत्तीसगढ़ बल्कि पूरा दुनिया मानथे, अउ ओखर संदेश मनखे मनखे एक बरोबर, अइसना महान संदेश देवइया संत के विषय म अपशब्द जेला सुने भी नहीं जा सके, ये प्रकार के अमर्यादित व्यवहार, गाली गलौज, येला कतई बर्दाश्त नहीं करा। ये छत्तीसगढ़ के संस्कार नो है। एखरे सेती आप मन पूछत रहे हो ना कि हमला परदेसिया काबर कहिथव, हम एखरे सेती आप ला परदेसिया कहिथन, काबर कि आपके जेन भाषा हवय, जेन वाणी हवय, जेन संस्कार आपके दिखत हे, ये छत्तीसगढ़िया संस्कार नो है। एला कतई बर्दाश्त नहीं करे जाए, जतका निंदा करे जाए कम हेवय, घोर निंदनीय काम होए, पाप होए हेवय। ये कल आप लोग राजधानी रायपुर में बंद का आह्वान किए हैं, क्या करने वाले हैं, क्या? हमर बंद के आह्वान तो हम तो परन दिन से ही हम बंद के आह्वान करे हन। आप सब ला जानकारी हवय, 23 तारीख के दोपहर के 2 बजे दिन दहाड़े वो चौक, वीआईपी चौक में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला छत बिछत करे रहिस हवय, अउ 3 रात 4 दिन ले मोर छत्तीसगढ़ महतारी के धड़ ले अलग अउ हाथ पैर ला टोर के ओकर मूर्ति ला सड़क में फेंके रहिस हवय। अइसना अमानवीय अउ निंदनीय घटना के कारण जेन छत्तीसगढ़िया मन म, 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन म अपन आस्था के प्रतीक, अपन सम्मान के प्रतीक, अपन गौरव के प्रतीक छत्तीसगढ़ महतारी के ये दुर्दशा करइया घटना के खिलाफ म भयंकर आक्रोश हे, पीड़ा हे, दुख हेवय। अउ इही दुख अउ पीड़ा ला व्यक्त करे बर दूसर एक अउ मैं कहत हंव, ये घटना के होए के बाद शासन, प्रशासन, पुलिस प्रशासन, सरकार के अनदेखी। काबर घटना होइस हे, लेकिन 3 रात अउ 4 दिन ले मोर महतारी के मूर्ति ह सड़क म कचरा म परे रहिस हवय, ओखर वो सुध लेने वाला कोनो नहीं रहिस हवय। ये अनदेखी जेन होए हवय, ये जेन उपेक्षा होए, तेकर खिलाफ म सरकार ल चेतावनी दे बर अउ सजग रहे बर। काबर महतारी के मूर्ति अउ महान पुरुष मन के मूर्ति जगह जगह चौक चौराहा म लगे हे, ओकर सुरक्षा के व्यवस्था, ओकर देख रेख अउ ओकर सम्मान सुरक्षा के जिम्मेदारी सरकार के होथे, नगर निगम, नगर पालिका के होथे। लेकिन ये दिशा म हमन भारी कोताही देखत हन। आज भी आप देख लो, जगह जगह मूर्ति मन के का हाल हवय। आगे छत्तीसगढ़ म अइसना दशा कोनो जगह, कोनो गांव, कोनो शहर म ना होवय, ए प्रति ध्यान रहय, सजग रहय। एकर सेती ये बंद हम बुलाए हवन अउ हम पूरा छत्तीसगढ़ के रायपुर जिला के सबे व्यापारी भाई ला, मजदूर भाई ला, किसान भाई मन ला अउ मजदूर संगठन मन ला, कर्मचारी संगठन मन ला हाथ जोड़ के विनती करत हन, आग्रह करत हन कि ये महतारी के अपमान हे। अउ ये महतारी के अपमान, एकर से बढ़ के दुनिया में कोई चीज नहीं हवय। रुपया पैसा जीवन तो चलत रही, ये महतारी के अपमान बर शोक व्यक्त करे बर, क्षोभ व्यक्त करे बर, अपन गुस्सा ला व्यक्त करे बर आवा, आगू आवा, आगू बढ़ के आप मन स्वतः स्फूर्त रायपुर ला बंद रखव। हमन इही शांति के साथ आप सबसे आग्रह करत हन, आप पूरा छत्तीसगढ़ के सबे रहवइया, सबे के महतारी के मान सम्मान के बात हवय, अपन महतारी के सम्मान ला बचाए बर आप सब आगू आके अपन प्रतिष्ठान ला, अपन कामकाज ला बंद रख के एक दिन के सहयोग करहव अउ सरकार ला संदेश देहव। जेमन बंद नहीं करिन, बंद करे के मंशा नहीं है, तो ओमन ऊपर का करिहा? इसने जबरदस्ती करिहा? हमन कोई जबरदस्ती नहीं करन, हमन आह्वान कर दे हन, कारण बता दे हन, दुख अउ रोष सब ला हवय। ये सबो छत्तीसगढ़ महतारी के सम्मान के बात आय। कोनो अमित बघेल, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी बस के बात नो है, अउ अन्य तमाम पार्टी हवय, अउ अन्य तमाम जाति हवय, अउ अन्य तमाम सब धर्म के लोग हवय, लेकिन ये माटी, ये भुइयां, ये सब महतारी सबके एक हे, जेन महतारी हे छत्तीसगढ़ महतारी। एमा जात, धर्म, ऊंच नीच, भेदभाव, पार्टी, एमा कोनो सीमा नहीं हेबे। सबो रहवासी मन के सम्मान, ओकर महतारी के सम्मान के बात हे। एकर सेती हर आदमी के कर्तव्य हवय, दायित्व हवय, उत्तरदायित्व हवय कि वो खुद आगू बढ़ के आही। हम ककरो सो कोई जबरदस्ती नहीं करन, सब सो हाथ जोड़ के विनती कर चुके हवन। अउ आगे काज कैसे रही, ये उखर हाथ में हवय। अभी आप मन ओहू मन के बात ला सुने हो, अभी आप मन तीन झन मन के बात ला सुने हवो। एक असना आदमी जो समाज ले बिलोंग करथे, एक असना आदमी जिखर नाम ले नाव टिप के गारी बके जात रहिस हे। लेकिन अब हमर बात ला सुनव, हमन आप मन ला कहना चाहत हन कि कखरो समाज के, कखरो गुरु ला, कखरो नाव टिप के कोनो व्यक्ति विशेष ला गारी बकना कहूँ ले भी एक सार्थक पैमाना म, एक सही पैमाना म कहूँ भी सही नहीं है। ये पूरा घटना म, ये पूरा मामला म आप मन के का राय है, आप बता सकत हो कमेंट बॉक्स म। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन सीजी भास्कर, रायपुर।